अरे जातानी माई के दर्शन हो करे झूठो के लगलू है सजे सवरे अभीर बानी मंदिर के गेट पर जीजा वीडियो बना के डालब नेट पर जीजा बुलेट पर जीजा हो बुलेट पर जीजा बुलेट पर जीजा हो बुलेट पर जीजा ले चाली घुमावे बुलेट पर जीजा ले चाली घुमावे बुलेट पर जीजा बुलेट पर जीजा हो बुलेट पर जीजा ले चाली घुमावे बुलेट पर जीजा बुलेट पर जीजा हो बुलेट पर जीजा ले चली घुमावे बुलेट पर जीजा बुलेट पर जीजा हो साली कहत रहलन जीजा से काहे कि केहू जीजा हमरा पैसा ना देवतारी आई गईल बा जहाँ बारे संसार हो कर के झंडा आई गईल बा जहाँ बारे संसार हो इंटरनेशनल लिट्टी चोखा इंटरनेशनल लिट्टी चोखा जे खैलस उ कैलस धोखा चाहे यूपी बिहार में कर के झंडा आई गईल बा जहाँ बारे संसार हो कर के झंडा आई गईल बा जहाँ बारे संसार हो। हेलो, जिसको प्रोग्राम पसंद है वो बैठ के देखो और जिसको पसंद नहीं है आई गईल बा जहाँ बारे संसार हो कर के झंडा आई गईल बा जहाँ बारे संसार हो इंटरनेशनल लिट्टी चोखा इंटरनेशनल लिट्टी चोखा जे खैलस उ कैलस धोखा चाहे यूपी बिहार में अरे कर के झंडा आई गईल बा जहाँ बारे संसार हो कर के झंडा आई गईल बा जहाँ बारे संसार हो कर के झंडा आई गईल बा जहाँ बारे संसार हो कर के झंडा आई गईल बा जहाँ बारे सन